होरमारिन जोहार, ओलग्गी। नाम इन्ना एरोत कुँड़ुख़ ग्रामर नू गुनख़ी, गुनख़ी एन्दरन बअनर। गुनख़ी ही एगोटंग डाड़ा रई, डाड़ा रई। और अदी गही बकसोर एन्दरा मनी, इबड़न हुरमी नाम एरोत। गुनख़ी ही माने मनी विशेषण। तो गुचा गुनख़ी गही बकसोर एरदत का गुनख़ी गही बकसोर एन्दरा रई। तो एका बक पिंजका मलता उइजी पिंजका गही बिहइत तिंगी अदिन गुनख़ी बअनर। एकासे का सुमरी कोड़े कुके तली। सोमरस अकय कोहाँ रअदस। इया बिहइत एन्दरा तेंगा लगी, तो सुमरी एकासे कुके रई, तो कोड़े कुके तली। तो कोड़े इसन एन्दरा मंजा केरा, बिहइत मंजा केरा। और सोमरस अकय कोहाँ रअदस, यानी कि इया बिहइत एन्दरा तेंगा लगी, तो अकय कोहाँ, सोमरस एकाने रअदस, तो अकय कोहाँ रअदस। तो एन्नेम बिहइत तिंगी अदिन गुनख़ी बअनर। नेख़ा बिहइत तेंगा लगी, संज्ञा और सर्वनाम ही। इसन संज्ञा तो मला चिचका मुदा सर्वनाम नू, यानी कि सुमरी और सोमरस सर्वनाम हिकनर, और अबड़र गही बिहइत तेंगा लगी। नेक्स्ट एरदत नाम गुनख़ी गही डाड़ा। गुनख़ी गही नाख़ गोटंग डाड़ा मनी। पहला रई गुन गुनख़ी, यानी कि गुणवाचक विशेषण। दूसरा जोक्खा गुनख़ी, परिणामवाचक विशेषण। तीसरा रई लेखा गुनख़ी, संख्यावाचक विशेषण। चौथा रई चुगुल गुनख़ी, संकेतवाचक विशेषण। तो इबड़न नाम अक्कुन एरोत, इबड़ा गही बकसोर एन्दरा मनी, और इबड़ा गही नमूद एरोत, इबड़ा गही नमूद एन्दरा एन्दरा रई। तो गुचा एरदत इबड़ा गही बकसोर अरा नमूद। वीडियो लाइक ननले अमके मोधरआ, वीडियो लाइक ननके चिके, ताकि एंगा हूँ दव लग्गो, अरा ने चैनल नू पुनर दरा बड़ा सब्सक्राइब ननके चिके। सब्सक्राइब नंजका ती अख़तारओ का एन एन्दर एन्दर वीडियो सजादन, अद निमा ले नोटिफिकेशन के माध्यम थ्रू पता चलरओ। तो गुचा अगला एरदत। पहला रई गुन गुनख़ी। इदी गही बकसोर मनी एका बक पिंजका मलता उइजी पिंजका गही बिहइत, पिंजका मलता उइजी पिंजका गही दव मलदव अरा बिहइत तिंगी अदिन गुन गुनख़ी बअनर। एकासे का आस दव आलस हिकदस। आस मलदव कुक्कोस हिकदस। इबड़ा ईद मोख़ारो अल्ला तली। तो इसन एन्देर ही गुन तेंगा लगी, तो आस दव आलस हिकदस। इसन आस गही पत्त नू तेंगा लगी, आस इसन मंजा केरा सर्वनाम, यानी कि उइजी पिंजका आस गही तेंगा लगी, एकासे आलस हिकदस, तो दव आलस हिकदस। आस मलदव कुक्कोस हिकदस, एकासे कुक्कोस हिकदस, मलदव हिकदस। आद मोख़ारो अल्ला हिकी, एकन अल्ला रई, मोख़ारो रई, तो ईद मंजा केरा। नेक्स्ट रई जोखा गुनख़ी। एकअम आल आली अरा आलो गही जोखन तिंगी अदिन जोखा गुनख़ी बअनर। एकासे का सोमरस गही जुक्की ख़ेस्स मंजा। शंख ख़ाड़ अकय दिगहा रई। ई तूसा नू जुक्की अम्म रई। तो इसन एन्दरा तेंगा लगी, जोखा तेंगा लगी, यानी कि सोमरस गही ए बग्गे ख़ेस्स मंजा तो जुक्की मंजा, जुक्की मंजा, बग्गे मला मंजा, जुक्की मंजा। शंख ख़ाड़ एकने रई तो अकय दिगहा रई, इसन दिगहा गही बिहइत तेंगा लगी। ई तूसा नू जुक्की अम्म रई, एवंदा अम्म रई तो जुक्की अम्म रई, जुक्की तेंगा लगी इया। नेक्स्ट एरदत नाम लेखा गुनख़ी। एका बक ती गन अख़तारई अदिन लेखा गुनख़ी बअनर। एकासे का एंग्है एंड़ उड्डू ख़ेस्स मंजा। एंग्है गुया पंचे झनर पहियर बरचर। इसन लेखा तेंगा लगी। यानी कि गन अख़तारआ लगी इसन गन। एंग्है उड्डू ख़ेस्स मंजा, ए बग्गे उड्डू ख़ेस्स मंजा, एंड़। एंग्है गुया पंचे झनर पहियर बरचर, कई गो बरचकर रअनर, पंचे झनर बरचकर रअनर। ए बग्गे ख़ेस्स मंजा, एंड़ गो, एंड़ उड्डू ख़ेस्स मंजा। तो इबड़ा एन्दरा तेंगा लगी, बिहइत तेंगा लगी, लेखा गुनख़ी। इदिन लेखा गुनख़ी बअनर। लेखा गुनख़ी नू एन्दरा अख़तारई, गन अख़तारई। एंड़, ओन्द, मुन्द, नाख़। इबड़ा एन्दरा मंजा केरा, गुनख़ी मंजा केरा, लेखा गुनख़ी। नेक्स्ट एरदत नाम चौथा नू चुगुल गुनख़ी। एका बक ती चुगुल अख़तारई अदिन चुगुल गुनख़ी बअनर। एकासे का आ आलस इंजो धरआ लगदस। ई बिंडो एंग आली गही तली। हू आलस एन्देर कादस। इसन चुगुल तेंगा लगी। तो चुगुल नू एकदा बरओ आद, ई, हू, इबड़ा हुरमित चुगुल गुनखी तली। इबड़ा ती अख़तरआ लगी का ई बिंडो, एकदा बिंडो, ई बिंडो एंग्है आली गही तली आलस एन्देर कादस, एका आलस, हू आलस। ई वीडियो ने इवंदम, फिर एरोत नाम अगला वीडियो, अगला चैप्टर लेके बरओन अइय्या। ने चैनल नू पुना रअदर अबड़र चैनल सब्सक्राइब नना चिआ, ताकि निमल एन्ने वीडियो और ख़क्खरते रओ, नोटिफिकेशन के माध्यम से पता चल रओ। वीडियो कमेंट नना के तेंगा, एकासे लग्गिया एरा गे, अरा लाइक ननके चिके वीडियो।